मैं अपन बेटी के बिहाव सरकारी नौकरी वाला बर करिहंव। मैं तोला कहेंव ना, मोला सरकारी जॉब वाला दमांद चाहिए, चाहे वो चपरासी रहे, पर मुंह ला बंद कर, लार चुचवा जही। तेरे नाम का सूरा पालूं साले, अरे तेरे नाम का मेचका पालूं, अरे पापा के नाम का कुत्ता पालूं। अबे आनंद, चेता दे तोर दोस्त ला। अबे दोस्त के नाम का बेंगवा पालूं। अबे का बोलत हस? चाहे जा तैं बचा के नजरिया, जान जाही ये सारी बजरिया। पिताजी के मर्जी से होही, वो भी सरकारी नौकरी वाले टूरा से। अउ ये टूरा ला ऐसे सबक सिखाहूं कि मोर पीछा करे ला छोड़ ही दिही। एक बार चल के देखथन ना, सच हे या झूठ पता चल जाही। जंगल में इंसान जाथे तो अपन मर्जी से हे, पर बाहर